कांकेर के ग्राम माटवाड़ा लाल के ग्रामीण मन माकड़ी ले भानुप्रतापपुर जाए के मुख्य रस्ता म चक्का जाम कर दिहिन। बिहनिया ले चक्का जाम सेती आवागमन ठप हो गइस। मौका म सरकारी कर्मचारी अउ अधिकारी मन पहुंच के ग्रामीण मन ला समझाए के कोशिश करिन। करीबन 2 घंटा ले चक्का जाम रहिस। का कुछ मांग हे ग्रामीण मन के, बताही कांकेर ले हमर डिजिटल रिपोर्टर टोकेश्वर साहू। अभी हमन हवन ग्राम लाल माटवाड़ा में, जे भानुप्रतापपुर जाए वाला जो रास्ता है माकड़ी से लेके, एमन जो है यहाँ हमर पीछे देखत हो आप मन ह, ग्राम लाल माटवाड़ा के जो ग्रामीण मन हावे, ओमन ह कोई मूलभूत सुविधा के मांग ला लेके यहाँ हड़ताल में नहीं बैठे हैं, धरना में नहीं बैठे हैं। एमन जो है, यहाँ जो फर्जी तरीका ले जमीन ला जो है पट्टा बना के कब्जा करे हे, तेकर बर एकर विरोध करत हे मन हा। और इनकर मन के कहना है तो जमीन ला गांव ग्रामीण में वापस करे जाए और इनकर मन के मांग है कि जल्द से जल्द जो पट्टा फर्जी तरीका ले बनाए गए है, वो पट्टा ला निरस्त करके फिर से सरकारी जमीन ला घोषणा करे जाए। हमर संग में भाई मन हावे, हमन बातचीत करना चाहबो, इनकर मन के का का मांग है, का है, कैसे है। का नाम है आप मन के भी? मोर नाम सीताराम सोनवरा है। अच्छा, आप मन के का मांग, का ला लेके आज आप मन धरना? हमर मन के मांग ये है कि पति राम का जो 4 एकड़ जमीन था, 4 एकड़ जो जमीन में दो जगह उनका, एक जगह 25 डिसमिल जगह है और एक जगह 3 एकड़ 75 डिसमिल। अच्छा। जहाँ 25 डिसमिल का जगह है, उसमें एक जगह 4 एकड़ का जमीन उनको ट्रांसफर किया गया है और जो दूसरा जमीन है, है ना, उसको कोई दूसरा आदमी कब्जा कर चुका है। अच्छा, फर्जी तरीका ले पट्टा बनाए के घला के हमें आथे, बात आथे, का है, कैसे, एकर बारे में थोड़ा बताओ। आप मन के का नाम भैया? मेरा नाम राजेंद्र कुमार कोड़ोपी है, मैं माटवाड़ा लाल का निवासी हूँ। अच्छा, अच्छा, ये जहाँ आप मन धरना में बैठे हो, आज पूरा रोके हो, रोड ला ब्लॉक करे हो, है ना, का लेके, का वाला मांग ला आप मन ये करत हो? हमन ये जमीन के बारे में है, आज 31 तारीख को सरकार ला अवगत करा रहे हैं। यहाँ कलेक्टर साहब ला, डीएफओ साहब ला अवगत करा रहे हैं कि हमर जंगल में 3 एकड़ 75 डिसमिल के कोई अनजान आदमी पट्टा बना है। अच्छा, कौन अनजान आदमी, का नाम है उनकर मन के? अभी नाम, क्या नाम है? हेमंत ध्रुव पहला पार्टी। अच्छा, हेमंत ध्रुव है। नहीं, अभी फाइनल ला बता दीजिए। अच्छा, अभी काकर नाम में जो है, अभी जो पट्टा है, काकर नाम में हावे, कौन है? अभी वर्तमान में। हाँ, वर्तमान में। नाम देख तो। अच्छा, हाँ, बीच के काकर नाम में? सागर ध्रुव। सागर ध्रुव। तो आप मन का मांग करत हो अभी, सरकार से का मांग करत हो? सॉरी, सबत ठाकुर है। नहीं। हम सरकार से यही मांग है कि जो हमारे जंगल में पट्टा बना है, उस पट्टा को निरस्त किया जाए और जो जो आदमी या जो भी दलाल ने उसका कार्रवाई किया है और उस जमीन या पट्टा में जो भी गवाह जो साइन किया है, उनको जेल में डाला जाए, ये हमारे मांग है। त ये जो जमीन हवे, आप मन जो बोलत हो, पहले काकर नाम में रहिसे, का है, कैसे रहिसे जमीन, सरकारी जमीन है बोलत हो आप मन हवे में, है ना, बोधघाट परियोजना के तहत एमे प्लांटेशन भी करे गे रहिसे बोलत हो आप मन, है ना? तो ओकर मन का, आप मन के कहना का, कब करे गे रहिसे और का सबूत है आप मन करा? ये जमीन ह 25 डिसमिल पतिराम के नाम से रहिसे, जो पहले से है। अच्छा। और ओकर जो बगल में लगे हुए जो फॉरेस्ट जमीन है, उसमें बोधघाट योजना के तहत हम पेड़ पौधा, सागौन, बांस, तमाम पौधा लगाए गे रहिसे और पानी वगैरह सब चीज डाले गे रहिसे। कब लगाए गे रहिसे, कब ये बोधघाट परियोजना में? ये 80-81 में। अच्छा, 1980-81 में। हाँ, बोधघाट परियोजना के तहत पौधा लगाया गया। अच्छा, वही जमीन ला अभी जो है, ये अभी जो पट्टा है, वो फर्जी तरीका ले पट्टा बना के कब्जा करे। हाँ, अभी वही जो पतिराम का जमीन है यहाँ पे 25 डिसमिल, उसी के साथ एक साथ करके 4 एकड़ जमीन बना के, सामने वाला पट्टा बना के, अभी बोल रहा है कि वो 4 एकड़ जमीन मेरा है, अच्छा। जो जंगल में आता है। अच्छा, अच्छा। जैसे आप मन देखत हो, अभी जो गांव ग्रामीण वाला है, गांव वाला मन है, उनकर मन के बोलना है कि यहाँ जो 4 एकड़ जो जमीन है, सरकारी जमीन, ओमे 1980-81 में जो है सरकार हा ओमे बोधघाट परियोजना के तहत प्लांटेशन करके पेड़ पौधा भी लगा रहिसे। आप मन देखत हो जो पीछे मन देखत हो, जो ऊपर दिखाऊं मैं, वो पेड़ पौधा जो दिखत है आप मन ला, वो पेड़ पौधा प्लांटेशन के तहत में लगाए गए रहिसे। आप मन देखत हो पीछे यहाँ ग्रामीण मन ह, जब तक इनकर मांग पूरा नहीं होही, तब तक ए मन ह नहीं हटन करके बोलत हे। आप मन देखत हो छाता लेके और सब प्रकार ले ग्रामीण मन जो है पूरा बैठ गए हावे रोड में और पूरे तरह जो है आवागमन में रोड में ठप हो गए हावे। यहाँ पुलिस विभाग भी पहुँच गई, यातायात परियोजना भी सब पहुँच चुके हैं, पर इनकर मन के कहना है ग्रामीण मन के, जब तक हमर मांग है यहाँ शासन प्रशासन के अधिकारी मन नहीं आही, तब तक हमन यहाँ से नहीं हटन। कांकेर ले टोकेश्वर साहू, न्यूज़।